जावै था, के करां? यूं तो कोई जीणा नहीं होया, भुगतणा ए हो गया। सारी हाण कदे न, कदे न, कदे न। छोरी नै पढ़ाण भेजो, ना हाले इतने कदे न, कदे न, सेंक सेंक जी नहीं करीगा। तसल्ली है कोनी। तो या है जग बीती। अर इस संसार में रहना जावां कड़ै, जाएं तो जाएं कहाँ, समझेगा कौन दिल की जुबान। किसे तै घर की दाबी बैठे रहां, बताण जोगे भी कोनी। किसी को बता देगी तू, कहानी बना देगी तू। गीत है ना, तुम्हें दिल की बात बता दूं, नहीं नहीं, किसी को बता देगी तू, कहानी बना देगी तू। ले ताई, तन्नै कह दूं सारे गांव में। तो किसे तै बताण का भी कोनी टेम रहा। तो फिर क्या होगा? मन की मन में घुटी जाओ, जिसे भी देखिए अपने आप में गुम है। गुम हो जा आदमी, अपने दर्द नै नहीं, अपने घा नै नहीं। के करे? तो यू है संसार की अटीकट। इसी हालत हो जाए, सदा इसी नहीं थी। जो मेरी उम्र के हैं, उननै बेरा है, 50-60 साल पहले अच्छा ढंग था, अड़ोस पड़ोस बढ़िया था, एक दूसरे नै बसाण के थे, एक दूसरे का सुख दुख बांटणिये थे। इतने 50-60 साल में या हालत बदली। पर इसका हल के, या ठीक क्यूकर हो, रहण जोगी दुनिया क्यूकर हो, किसे नै पूछ लो भाई, तन्नै बेरा हो तो कोई तरीका बता। जिसनै पूछोगे वो न्यू कहेगा, कोई इलाज नहीं, या तो मरी गांज कर। यो ए जवाब आ। समरण जोगी ए कोनी रही दुनिया। इस हालत में या तो हुई जग बीती, इब आप बीती पर आऊंगा, क्योंकि आपका हिस्सा मैं हूं। इस्से गांव का रहनिया, इस्से में मेरा जन्म होया, इस्से में मैं पढ़ लिया, खड़खड़े पढ़ लिया, और फिर अपनी छोटी सी सर्विस मिली, ब्याह हो गया, बालक हो गए, लटापीन जुकर थम सारे हो, अपने बालकां का लटापीन मैं भी। बस, बालक होंदे नया पजामा भी ना सिमाया जा। भाई तो बालकां का करांगे। छोरी होगी तो उस्से दिन तै माता अपनी संदूक में टेकण लाग जाएगी एक एक चीज। क्या करना? छोरा हो गया, इसका भविष्य बनाना है, यो अफसर बनाना है, इसकी पढ़ाई का इंतजाम, इसके लत्यां का इंतजाम, इसका टाई ला के भेज देंगे स्कूल आले। राजी हो जाए, छोरा तो बन गया अफसर, कितने पीसे मांग लो फिर पढ़ाई। तो मैं भी इसे दौड़ में अपने कुणबे के खातिर भाग दौड़ में हो गया। लेकिन एक बात मेरे भीतर न्यारी थी। ब्याह तै पहले पढ़दे पढ़दे मन्नै सत्संग का चाह हो गया। वो भी न्यू हो गया, घरां किताब थी, बामणां के किताब पावैं और दारू की बोतल कड़ै पावैं। भाई, और तो दारू पी ले, मस्त हो जा। म्हारे घर में तो किताब थी, वो पढ़ण का चस्का लाग गया, बढ़िया लागण लाग गया। भेजे रुखाली बाजरे की खेत में, जोंधे पे अपनी किताब ले जाण लाग गया। खा खू लेंगे तो चिड़िया, बाकी किताब में रस घणा लाग गया। उसतै न्यू बेरा पट गया, कोई भगवान है। यूं के ना कोनी बेरा वो कड़े है, किसा है, कौन है, बल्कि रोले रली बात पाई। विष्णु पुराण पढ़े तो विष्णु भगवान, उससे बड़ा ठाडा कोई नहीं। शिव पुराण पढ़े तो शिव जी तै बड़ा ठाडा कोई नहीं। रामायण पढ़े तो राम भी कसूता है भाई, वो भी अवतार है। कृष्ण पढ़ो तो वो भी कसूता है, किसे किसे भूंडे भूंडे राक्षस मार दे। लेकिन या होगी कि भगवान सै कसूता, वो मिल जा तो ठाठ कर दे। या समझ में आ गई, बेरा नहीं कित। तो एक तरफ या लगन बूझी कोनी, भीतरे भीतर या भी चाली। उस खातिर किताब पढ़ी, फिर गुरु भी करया, 12 साल उसमें खो दिए। और गुरु इसा लागे जो यू भगवान ने तो मिला देगा, क्योंकि इसी इसी सुन राखी, गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पां? भाई बलिहारी गुरु आपने गोविंद दिया मिला। अब भाई भगवान तै मिलानिया गुरु है तो यू भी तो उसके बराबर ही हो गया। उसके लागे रे, एक तरफ कुणबे के, एक तरफ गुरु के। गुरु ने फिर छोड़ दिया शरीर, क्यों मरे तो सारे गए। फिर और भी न्यू ही के करा भाई, न्यू लुगाई विधवा हो जा, उसने सूझे ना, इब के करा। फिर या जचा ली, भगवान चाहिए जरूर। इतना तगड़ा, इतना सक्षम, सब किमे करण जोगा, और मेरा भी है, सबका, सबका लिख रहा क्या? भगवान तो सबका है, एक सै। भाई, कसूता काम हो गया भाई। एक सै, फिर किसे बाबू के प्लाट और छोरे हों चार, सबका हक नहीं होगा? कोई छोड़ेगा अपने हक ने? एक फुट भी कोई छोड़े बंटवारा में, उस पर भी लत बाज जाए। भावे सबका है तो मेरा भी है, पर टोहवां क्यूकर? साला तो ये हो गया। गुरुआं ने बताई अटपटी बात, सुरत शब्द योग है, शब्द है मिला वो है सतगुरु। कोई पल्ले नहीं पड़ी बात, टेम 12 साल खो दिए। फिर बखाए जड़े भी सत्संग होगा, इसका जिक्र होगा भगवान का, उड़े बढ़ानी बाडा जड़ लिया। चाहे कोई किसे पंथ का हो, टाल नहीं करी। अरे तो उम्र लिकड़न लाग रही, न्यूए कमाने खाने में या उम्र न्यूए लिकड़ गई तो फिर रह गया वो तो, असली तो रह गया। उसते ठाठ हो जाएंगे, हाथ पां मारण की घणी के जरूरत है। उसते तो होंदे कोनी, मजदूर सारा दिन मेहनत करे है, साहूकार हो जाए है। इसलिए घणी खुबात करे ते भी किमे नहीं होंदा, टोटा कोई लिकड़े, सूर ते लिकड़ेगा। कोई युक्ति है उसकी भी। बाकी एक बात और बीच में आगे बता दूं, टोटा अच्छा कोनी, किसे ना अच्छा लगे टोटा? पैदा तो हो जाए टोटा वाले घर में, लेकिन गरीब रहना नहीं चाहिए आदमी। मेहनत करो, अकल ते काम लो और धन कमाओ, साहूकार होना चाहिए। लेकिन साहूकार मरना नहीं चाहिए। आड़े आड़े पेच आ गया, धन कमा लिया, खूब कमा लिया, और मरण का टेम आ गया, वा बढ़िया बात। अपनी कमाई अपने हाथां ते बरत के खत्म करके मरो। किसी की लागी या बात? औलाद ने दे के ना मरो, आप पाप होगा आपने। क्यों? आपने जो धन जोड़ा, कमाया है, त्याग तपस्या तै जोड़ा है। अर औलाद नै न्यू हो गया, पीसे भतेरे हैं, माँ आले खाते में भी हैं, बाबू आले खाते में भी हैं, कमाण की क्या जरूरत है? आवे कितना? वह तो बेवकूफ थे, जोड़ के मर गए, मैं बेवकूफ थोड़ी हूँ। औलाद नै फेर के करणा पड़ेगा, के बच गया उनका? कमाण की तो जरूरत नहीं। उन खातर बचगी अंगाई, समझो, अंगाई। हलवा ऐश करांगे, वो तो बाइक तो ले ले हैं, कोई माँ बाप नाटण की हिम्मत ही नहीं कर सकता ना। इब तू बालक सै, चाहे 18 का होया और चाहे ना होया, जै रो के कह दी नै तो दुआणी पड़ेगी, ना तो धमकी देगा मैं मरूं हूँ, फिर के करणा? माँ नै मुश्किल हो जा, बाबू क्रीड़ कर दे तो भी दुआ देगी। अर एक फेर उननै गैंग बनाणा, हलवाद करणी, eat, drink and be merry पर जीना। फिर हथियार खरीदणे, मेरठ मिलो चाहे बुलंदशहर मिलो, फिर तो बाद वो को रड़के है वो मारणा। अर फिर जेल में। माँ बाप की हिम्मत नहीं, न्यू पूछ ले कड़ै था आज तू, के कहेंगे, आड़ै था। रोटी खाण बड़ेगा, इतने घरां बड़ेगा। रोटी खा के फिर चल देगा अपने हाथ पूंझदा। माँ पूछेगी, कित जा है बेटा? बाबू की तो हिम्मत कोनी पूछण की। बाबू कानी तो देख्या अड्डा, अर बाबू नै मुश्किल होगी भाई, यो कांधे पर को देखण लाग गया। माँ की हिम्मत बचेगी थोड़ी बहुत, क्योंकि माँ बेचारी लागी रहे, उसने कोई इच्छा ही नहीं करी। तो वा पूछ लेगी, बेटा कित जा? फिर वो एक जवाब है, आड़ै ही हूँ। इसका आगे जे किसे नै जवाब मिला हो तो बता दो। आड़ै सूं, अर जावै है, अर वारी बढ़िया है तो भी आड़ै था। तो कद बेरा पटेगा माँ नै अर बाबू नै? जब घरां पुलिस आवेगी, जब घरां पुलिस आवेगी, जब पूछे, कित सै? लेकर तो आड़ै था। नहीं तो यू मुंडासा मारी देख बैठा है ना तेरा सुहाग, करवा चौथ जो राख रखा, इसनै ले जावां, पेश कर दोगे तो उसके बाबू नै छोड़ देंगे। फिर माँ नै मुश्किल आवे, क्योंकि अगले महीने फिर करवा चौथ आवे, व्रत कौन खुलवावेगा फिर? यू हाल औलाद का है। तो औलाद का चिपटे रहा, हमें भी चिपटा रहा। उस बखत मन्नै कहा करते हूँ भी, म्हारे घणे कोई जमीन कोनी थी, म्हारा बाबू और किसे की लेके न पूछ के न न्यू बटाई की सीर की बो के न म्हारा पेट भरया करता। अर हमने कहा दे गरीब बामण। तो इस हालत में जब मैं खोजबीन में लग गया ना, अब तो के मानूंगा कितने उसका जिक्र हो। मन्नै बुलाण की बात कोनी थी, जो कोई थाम बुलाया तो आए हो, मैं तो आपे मौका देख के, टेम काढ के और आपे लिकड़ जा। तो जब रोहतक के बोर्ड देख के मैं उनमें भी बड़ गया। यू ब्रह्मा कुमारी का था आश्रम, बोर्ड लाग रहा था और उसने देख के भीतर में कहा, ये के कहें, देखो। उड़ै एक छोटी और एक लड़की थी आश्रम पे, उसने सारे चित्र मेरे ते पटापट पटापट रट्टा हला रखा था, सुना दिए। उसमें सुण्या तो मन्नै लाग्या, आड़ै तो नई बात। जो किताबां में थी, घिसी पिटी बात थी, वो कोनी। कई बार तो इसे हो गया, शास्त्र इसे हो गए, जो राख, राख में के हाथ जळै है, और जब उसमें अंगारी होगी ना, तो हाथ जळेगा। मन्नै उसमें अंगारी दिखी, जो उन्नै सुणाया। मेन बात जो मेरै खटकी, वा गीता पर खटकी। जो मन्नै पढ़ राखी थी घरां की गीता, कृष्ण पर और गीता पर। बोल्या, कृष्ण भगवान कोनी। एक झटका तो मेरै यूं लाग गया, क्योंकि गीता में तो कृष्ण भगवान वास्ते लिख राख्या, कृष्ण भगवान कोनी। चलो, दूसरी बात, कृष्ण द्वापर में कोनी होया। तीसरी बात, कृष्ण नै गीता कोनी सुणाई, अर गीता द्वापर में कोनी सुणाई। कारण भी बता दिया, न्यू कोनी उए रट्टा ला दिया, कारण था, तर्क था, लॉजिक था उसका। कि अगर कृष्ण भगवान है, मान लिया, और गीता का ज्ञान सबतै ऊंचा, तो द्वापर में यू काम होया, तो आगै आया के? द्वापर पाछै के आया? कलयुग आया। कलयुग भूंडा अक आच्छा? ज्ञान बढ़िया हो, सुणाणिया भी डूब्या ना हो, भगवान हो, अर आगै जो माड़े दिन आगे तो ज्ञान नै धोखा नहीं। इस काम का होया हो, जिस ज्ञान तै और भी गिरावट आगी, वो के ज्ञान होया? मेरै बड़ा झटका लग गया, बात तो सही है भाई, पर या कही किसनै? या नई बात इब तै तो किसे नै कोनी बेरा था। सब ये रट रहे थे, द्वापर में कृष्ण होया, कृष्ण भगवान होया, उसनै सुणा दी भाई। लेकिन रिजल्ट के होया, उसका किसे नै जिक्र ना करया, क्योंकि हम रिजल्ट पर जिक्र कोनी करते। म्हारै किन्नै तकलीफ हो जा, के करां? डॉक्टर तै पहल्यां हरेक गाल में एक एक भतेरी की माँ हो है, वा बताया करै। बेरा उसनै क्या है कानी, पर गाल में अपनी पेट जमा ले है। अब भतेरी की माँ नै पूछ लो के करणा चाहिए, वा न्यू कह देगी, चौराहे पर पाणी का लोटा गेरया करो। गेरण लाग गए। यूं कोनी पूछी तन्नै के क्यूकर बेरा पाट्या? कै यूं कह देगी, गुड़गांव में आळू की धोक मारया करो। गुड़गांव में जाण लाग गए। यूं भी ना पूछी, गुड़गांव में आळू की मूर्ति आड़ै ल्यावां तो? मूर्ति तो उड़ै, उड़ै के साड़ी बांधी देवी बैठी है। उस मूर्ति की फोटो आड़ै धर लूं तो घरां, फेर कोनी बात बणी ना, गुड़गांव में जाणा पड़ेगा। वा लागे करण, किसे नै किम्मे बता दिया, किसे नै किम्मे बता दिया, वो ए करण लाग गए। तो या हुई भक्ति। भक्ति में सोचणा कोनी होंदा, करणा करणा हो है। किसे नै बता दी अर करण लाग गए। भाई, अकल का प्रयोग कोनी होंदा, करणा करणा हो है। यूं कर करा के छक लिए, फिर भी हुआ कुछ नहीं। या हालत होगी जो आप बीती में बताई थी, तो या होगी, हे भगवान, किते सै तो आ जा, ना ठा ले आड़ै कोई जीण का स्वाद। या आगी नौबत। तो मन्नै ये मेरे ऊपर साथ साथ दोनों बात चालेंगी। जग बीती में भी एक आधी डंग टेकूंगा और अपनी में भी। फेर उड़ै देख्या, मखा या बताओ। फेर उन्नै बताई, 7 दिन का कोर्स होगा। कोर्स का मतलब एक दिन में, 1 घंटे में सारी बात बताई कोनी जा। जो कुछ स्कूल में है, एक किताब है, उसमें 20-30 पाठ हैं, तो एक दिन के बालक नै पढ़ावां, एक लेसन एक दिन पढ़ावांगे, एक अगले दिन, एक अगले दिन। न्यू किताब पूरी करांगे साल भर। न्यू हमने बताई कि 7 दिन सुनना पड़ेगा, एक एक घंटा रोज। और उस टाइम छुट्टी हुई थी जून की स्कूलां की, और मैं बालकां ने, मेरी बहू ने लेण जा था, वा उड़े जा रही थी उनके घरां। और वा भी दिन गिणी थी, अक ईब छुट्टी होगी तो आवेगा। घणे साल कोनी होए थे ब्याह ने, इब ब्याह आला चा सा रह रहा था। थोड़े दिन में तो हुआ ले खत्म, पर 5-6 साल हुए थे। ऊपरा तली के बालक हुए थे, तो बाट देखे थी, तो छुट्टी होगी, आवेगा। और उड़े न्यू हो गया, 7 दिन सुनना पड़े। मेरा वो चस्का ज्यादा, मखा या लुगाई तो एक बांडा आई है या कड़े जा है। ये तो फिर देख लेंगे, पहले या नई बात है। यूं देखा सुन के इसमें के है, आगे और के। 7 दिन मैं डट गया। रोहतक शहर की बात, उड़े कोई ठिकाना सा बना बनू के न को जान पहचान के, और 7 दिन उड़े डट गया मैं तो। फिर यूं कर ना, पहले यूं काम कर रहा, फिर सुनाएंगे। और तो ब्याह ये एक छोरी रह रही है, उसने लपेट दिया, फिर सुना करांगे। ये फंड मन्ने नहीं करे। अरे पाछे मर गया तो फिर के सुनेगा? इसलिए पहला नंबर मन्ने ज्ञान सुनन पे दिया, भगवान टोहण पे दिया, बाकी दुनियादारी के तो न्यूए चलते रहेंगे। एक दिन सुना, 2 दिन सुना, 6 दिन सुने, सातवां दिन आ गया। सातवें दिन एक बहन जी सुनावे बैठी, हम दो जने थे, एक मेरा भाई भी था, चाचे का लड़का, हम दो थे। तो सातवें दिन बैठे थे, बस बोलना शुरू नहीं करया था कि मेरे मन में जो कोई न्यू कहवे, थोड़ा ऊपर ने देखी, कोई अंदर मेरे या आवे, जो कोई मन्ने न्यू कहवे, थोड़ा सा ऊपर ने देखी। और मन्ने ज्यों ही थोड़ा ऊपर ने देखा, जो रियलाइज, माड़ा ऊपर ने देख दिए, और बस वा घटना घट गई, कसूता काम हो गया। खुद भगवान, देखूं हूं तो ऊपर ते ऊपर है जो करवाए, और मेरा शरीर सुध बुध खत्म, शरीर में ते शरीर भुला दिया और आत्मा आत्मा रह गई, मेरा भूत का मिलन हो गया। ये ऊपर जो लाल लाल लाइट दिखे है ना, या नकल है उसकी, उसका असली रूप में। और उनसे मिली नजर, मेरे होश उड़ गए। फिर मैंने देखी, दुनिया की कोई खबर कोनी रही। अब कितनी देर वो रहा, कौन टाइम देखे वो, वो तो टाइमलेसनेस की अवस्था है। बस वो मेरे मिलन करके और गया। मेरी हालत, ना मैं पलक झपका सकूं, ना सांस भी चाले है कि ना चाले, ना शरीर की सुध बुध। कितनी देर यो रही मेरी अवस्था, दोनों वा बहन जी भी वो भाई भी उठ के जा लिए थे। अब किसका तो बेरा ना के हो गया, अब कितनी देर रहे, ये कोई निश्चित था? या हालत होगी मेरी। और जब कुछ देर के बाद मन्ने आया चेत, तो देखा शरीर भी है और मैं आड़ा आया था, लेकिन ना मैं बोल सकूं था, ना पलक झपका सकूं था। धीरे धीरे मैं पड़ताल में के नीचे उतरदा सहज सहज और अपने ठिकाने पर जान लग गया। चाल मेरी इसी हो जाए जो कोई ताजा जच्चा की हो। सहज सहज के माड़ी सी भी हाल के लाग जाए। जणु मैं आकाश मार्ग ते जाऊं, नीचे सारी पब्लिक, गाड़ी गुड्डी सब और सारा मन्नै इसा लागे जणु यू किरणां सा चाले। या हालत रही मेरी, ठिकाणे गया उड़े भी हालत, ना भूख ना नींद। अर कसूता नशे में, प्यार के नशे में सराबोर। अंदर तै आत्मा न्यू कह दे, बस ही पाणा था वो पा लिया, इब कुछ भी पाणा बाकी नहीं है। फेर न्यू हो गया कि दिल्ली में एक भर्ती हो, सबसे पहले मैं कहा, मैं जाऊंगा। भूल गया मैं, ससुराल जाणा था तो बालक लेणे, बात गई आई।